श्रीं ॐ सिन्तम् अन्त्यं अन्धं क्यं सुम्मं सुञ्चं त्वं संक्षिं संकं संतं मुङ्किं तं भं त्वं जं त्वं विञ्जं सुङ्किं स्वं चं सिं स्मं शं मं तं विं सं तं तं गं धुं वं मं लं भ्रूं अं विं कं सिं गं विं पं निन्तं द्रुं अं स्पुं सं अं प्रं स्मिं अं रं विं कं भुं गं रू नं सं अं वं तं वां यं स्तिं निं कुं गुं कं पं श्रुं नं मृं हिं पं नं दं पं गं मं सं कं पुं कं गिं सं कं सं ऐं क्रीं सौः केयीला ह्रीं हसकलह्रीं सकलह्रीं ह्रीं श्रीं ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु ॐ ह्रीं श्रीं हुं शिवायेति नमो मे पातु नासिकाम् ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु ॐ ह्रीं श्रीं हुं संहारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु ॐ ह्रीं श्रीं महेश्वराय स्वाहा चौदरं पातु मे सदा ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु ॐ ह्रीं ऐं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रूश्च सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु ॐ श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा उदरं पातु मे सदा ॐ श्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहुः सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम
ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा सर्वं सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा सर्वं सदावतु। प्राञ्चामा पातु भूतेश आग्नेयां पातु शङ्करः दक्षिणे पातु मां तु द्रोणैरुत्वां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्ड परशुर्वायव्यां चन्द्रशेखरः उत्तरे गिरीश पातु ईशान्यामास्वरस्वयम् ऊर्ध्वे मृडः सदा पातु अधो मृत्युञ्जयः स्वयं। जवेस्तते चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा पिनाकी पातु प्रीत्या भक्तं सद्भक्तवत्सलः इति ते कवचं वत्सले वचं परमाद्भुतम् इति ते कवचं वत्सले वचं परमाद्भुतम्। ॐ ह्रीं श्रीं ॐ सिन्तम् अन्त्यम् अन्धं क्यं सुम्मं सुञ्चं त्वं संक्षिं सङ्कं संतं मुङ्किं तं भं त्वं जं त्वं विं जं सुङ्किं स्वं चं सिं स्मं शं मं तं विं सं तं तं गं धुं वं मं लं भ्रूं अं विं कं सिं गं विं पं निन्तं द्रुं अं स्पुं सं अं प्रं स्मिं अं रं विं कं भुं गं रू नं सं अं वं तं वां यं स्तिं निं कुं गुं कं पं श्रुं नं मृं हिं पं नं दं पं गं मं सं कं पुं कं गिं सं कं सं ऐं क्रीं सौः केयीला ह्रीं हसकलह्रीं सकलह्रीं ह्रीं श्रीं। ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं हुं शिवायेति नमो मे पातु नासिकाम्। ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं हुं संहारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं महेश्वराय स्वाहा चौदरं पातु मे सदा। ॐ ह्रीं
ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रूश्च सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा उदरं पातु मे सदा। ॐ श्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहुः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा सर्वं सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा सर्वं सदावतु। प्राञ्चामा पातु भूतेश आग्नेयां पातु शङ्करः दक्षिणे पातु मां तु द्रोणैरुत्वां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्ड परशुर्वायव्यां चन्द्रशेखरः उत्तरे गिरीशः पातु ईशान्यामास्वरः स्वयम्। ऊर्ध्वे मृडः सदा पातु अधो मृत्युञ्जयः स्वयं। जवेस्तते चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा। पिनाकी पातु प्रीत्या भक्तं सद्भक्तवत्सलः इति ते कवचं वत्सले वचं परमाद्भुतम्। इति ते कवचं वत्सले वचं परमाद्भुतम्। ॐ ह्रीं श्रीं ॐ सिन्तम् अन्त्यम् अन्धं क्यं सुम्मं सुञ्चं त्वं संक्षिं सङ्कं संतं मुङ्किं तं भं त्वं जं त्वं विञ्जं सुङ्किं स्वं चं सिं स्मं शं मं तं विं सं तं तं गं धुं वं मं लं भ्रूं अं विं कं सिं गं विं पं निन्तं द्रुं अं स्पुं सं अं प्रं स्मिं अं रं विं कं भुं गं रू नं सं अं वं तं वां यं स्तिं निं कुं गुं कं पं श्रुं नं मृं हिं पं नं दं पं गं मं
सं कं पुं कं गिं सं कं सं ऐं क्रीं सौः केयीला ह्रीं हसकलह्रीं सकलह्रीं ह्रीं श्रीं। ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं हुं शिवायेति नमो मे पातु नासिकाम्। ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं हुं संहारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं महेश्वराय स्वाहा चौदरं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रूश्च सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा उदरं पातु मे सदा। ॐ श्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहुः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा सर्वं सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा सर्वं सदावतु। प्राञ्चामा पातु भूतेश आग्नेयां पातु शङ्करः दक्षिणे पातु मां तु द्रोणैरुत्वां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्ड परशुर्वायव्यां चन्द्रशेखरः उत्तरे गिरीशः पातु ईशान्यामास्वरस्वयम्। ऊर्ध्वे मृडः सदा पातु अधो मृत्युञ्जयः स्वयं। जवेस्तते चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा। पिनाकी पातु प्रीत्या भक्तं सद्भक्तवत्सलः। इति ते कवचं वत्सले वचं परमाद्भुतम्। इति ते कवचं वत्सले वचं परमाद्भुतम्। इति श्री पंचाक्षरी दिव्यशताक्षरी
महाकवचं सम्पूर्णम्।